युडी युडी इकडे सोनाळ्यांचा गॅप एकदम कमी येतो आणि काय करतात बेगीन वाच होत आगे काय बोलताय? नाही बाहेर गेट लावून लागली आपल्याला जेव्हा हे घेऊन जाणार ना महाराजांना तेव्हा पण साईडनीच जायला लागेल आपल्याला नाही पण सेंटरने येऊन नाही देणार तिथं कारण की आपल्याला कपड्यावरून जायला नाही भेटणार
हॅलो, तुम्हाला कंटिन्यू बोलून असणार का? सर तुम्ही सांगून ठेवा ना त्यांना, तुम्ही त्यांना सांगून ठेवा ना तसं. नाही पण तर बॅकवॉकमध्ये ते दिसून नाही ना कपडा. त्यांची बॅग आली पाहिजे का? हां मग तेच म्हणतो मी, त्यांचं फेस जर घेतला ना आपण तर मला चालायला नाही भेटणार. अरे पागल, तिकडे कपडा टाकला आणि कपड्याच्या मागे गॅप तर केलीच आहे. कपड्यावरनं काय चाल नाही, पण ते कपड्यावरून नाही बोलले. ॲडवान्स पहिले सांगला रे, ऑनलाईन करून पैसे केला रे, असं आम्ही तयार करता नाही लास्ट मंथ केला रे. Correct.
तिच्या मध्ये आणले मध्ये इकडे लोकेशन ह्या दाखवा कणा नावात टाईम माझी 81 आहे. माझी 81 आहे. आले का उत्साही राहून असतात आईला कधी कार्यक्रम रोडा राहील ना नाही आम्ही मेन रोडावर पनवेलच्या नंतर येतो बाहेर पडत आहे आम्ही मुंबईमध्ये लेफ्ट मारता विचारतो ड्रायव्हर बाहेर गेला
यावर्षी पुढच्या वर्षी पुण्यामध्ये कुठे ॲक्च्युली द्वारकेला करायला ते सगळं नवीन आहे. एक साथ
पुढे जाऊ. आप इधर बैठेंगे तो चलेगा.
तर चालेल का एवढं? सर माझा क्लोज ठेवू ओके चालेल. श्री महागणपती श्री रामदेव वीर विठ्ठल हांकां नमस्कार करलो. आमगेले गुरुस्वामी श्री विद्याविराज तीन स्वामी वृंदावनाक नतमस्तक जावन तशीच हांगा उपस्थित आशिल्ले आमगे परम पूज्य श्री विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक पायपोट घेवन आयच्या संजोळ्याच्या प्रोग्रामा खातीर एक दोन उतर उलयता. प्रथम जावन स्वाम्याल्या अनेक प्रवचनांतून आमी सुमार एक पॉयंट शिकचा मेळटा आनी त्याची कॉन्सेप्टारी तुमकां विचारची म्हळ्यार आयची तारीख पळया 7 जुलै 7वो महिनो 2023 ಒಟ್ಟು ऍड केल्यार वापस 7 आम्ही GSB म्हणजे वापस 7 आणि हा 7 नंबर शुभ म्हणून आम्ही लेखतात. जाल्यार आमगेल खातीर मेन कसं की म्हळ्यार आमगेल्या स्वाम्यान काडील मुहूर्त आमगेल स्वाम्याली उपस्थित उरली तो खंयचो नंबर जावो आमकां शुभची. स्वाम्यांक हांगा पनवेलांतू चातुर्मास घेवचे खातीर तांणी केन्ना आमकां सांगलें. हांव अमेरिका आशिल्लो अर्द म्हाका विश्वास जालो. हांव म्हणलें अरे आनी अरे म्हणलेलेचे उच्चारू स्वाम्या लागीं कॉन्फरन्स कॉलार आशिल्ले तेन्ना तोच शब्द भायर आयलो. हांगा येना फुडें ताजे पयले आमी कसं केलें की म्हळ्यार हाचे गेले वर्स बी कोविडा निमित्तान पनवेलान तूं जाता म्हूण आशिल्लें जाल्यार हेची ह्या वर्स स्वाम्यान आमकां आशिर्वाद कोण घेवन ह्या वर्स आमकां पनवेल जिल्ल्यांत भारी लायक जालें. आमगेले VCT स्थापन जावन घेवन 25 वर्स जाली. 1998 विद्याविराज चॅरिटेबल ट्रस्ट एस्टॅब्लिश केल्ले तेवे पळय 2 and 5 7 तेवे जातले. व्हेरी गुड. आणि ह्या वर्सा ताचे खातीर आमकां एडिशनल लाभ कसं की म्हळ्यार चातुर्मासू जाता. चातुर्मासांत तो अधिक मास बी मेळ्ळो आणि त्या शिवाय आमगेल्या 25th एनिवर्सरीक स्वाम्याली उपस्थिती मेळ्ळी. आज स्वामी प्रयाणाक सकाळी 8:30 गंटल्यागी भायर पडल्याची आणि पुणा आणि अनेक कडेन वचून घेवन हांगा पावना फुडें फातील उरतलेची. त्याच प्रमाणे हांगा आयिल्ले मंडळ बी मस्त लोक दूर दूर राबताची. आयच्या सांजवेळाचो मेगेल 2 शब्द हांगा बंद करता आणि आमगेल्या स्वाम्यांक प्रवचन दिवन घेवन आमकां आशिर्वाद दिवच्याक विनंती करता. ताजे पयलीं एक पादपूज करून घेताची ताजे मागीर आमकां स्वाम उपदेश दिता. Gracias.
हां हां ठीक आहे चालेल. श्री गोकर्णपतगाळी जीवोत्तम मठाधीश की विद्याधीश श्री सद्गुरु महाराज की गोकर्ण संस्थान की हां सर घेऊन जाऊ का? किती घेऊन पाहिजे ठीक आहे ना. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म. श्रीगुरुभ्यो नमः. हरि ओम. आताची अध्यक्षांनी 7 नंबराचे महत्व तुमकां सांगून दिलें. मस्तीतले 7 तुमकां आज पळोवचें मेळ्ळे. डेट 7, म्हयनो 7, वर्ष ॲड केल्यार 7 मेळटा. 25 वर्ष ते ॲड केल्यार 7 मेळटा. हे उठू 7 एक सायडा दवरा. आमकां एक 7 जावका मुंबईकाराले 7 जावका. हे चातुर्मास पनवेलांत घडता आसा. मुंबई 40 किलोमीटर दूर आसा. जर मुंबईकार हांगा येवन घेवन 7 दिना जाल्यार ह्या 7 तारीखार येवन घेवन प्रयोजन जायना. तातूंत महत्वाचें कशें की म्हळ्यार आमकां मुंबई पनवेल आनी हांगाचे आजूबाजू कोण आसा ती तांगेल 7 जाता. व्हड 7 लागता. सान न्ही, व्हड 7 लागताले. आनी विशेष जावन घेवन आमी आयच्या दिवसाक चातुर्मास स्वीकार करता तसो दिवस पंचमीक. एक्चुअली मठ परंपरेंत पंचमीक आमी चातुर्मास स्वीकार करचे. किंतु ह्या पंत आमी प्रतिवर्ष म्हळ्यार लास्ट इयर पैकी आमी सप्तमी दिवस 7 त्या दिवस आमी चातुर्मास स्वीकार केले. आनी 2 दिवसान सप्तमीक आमी हांगा चातुर्मास स्वीकार करताले. कसले एक कार्य म्हालगड्याले संकल्प ते परिपूर्ण करता. खंयचे उरत ते तांगेले एक इच्छा की तांगेले कसन एक मनोकामना की ते संकल्प आमी पूर्ण करता. आमगेल म्हालगड स्वाम्याले संकल्प पूर्ण करचे कितेरी आमी आयच्या दिवसा पंचमी दिवसा पूर्णा तिथी दिवसच आमी हांगा प्रवेश घेतले. आमगेल अंतू ती एक हाका तिथीक एक संज्ञा म्हणून दिल्लो आसा. प्रतिपदा नंदा तिथी, भद्रा तिथी, विजया तिथी, रिक्ता तिथी, पूर्णा तिथी. प्रतिपदेक आमी नंदा तिथी म्हणतात. द्वितीयाक भद्रा तिथी म्हणतात. तृतीयाक विजया तिथी म्हणतात. चतुर्थीक रिक्ता तिथी म्हणतात आणि पंचमीक पूर्णा तिथी म्हणतात. आता म्हालगड स्वाम्याले संकल्प पूर्ण करता म्हळ्यार कितें रे आयच्या पूर्णा तिथीक आमी हांगा प्रवेश घेतिल्लो. नाजाल्यार फायच्या दिवस कालच्या दिवसाक बेगीन येत आशिल्ले आमी, नाजाल्यार फाल्यां काही येवं येत आशिल्ले. नाका पंचमी म्हळ्यार पूर्णा तिथी. म्हालगड स्वाम्याल संकल्प पूर्ण करता म्हळ्यार कितें रे आयच्या दिवसाक आमी बेळगांवतल्यान प्रयाण घेवन हांगा पनवेल आयिल्ले आसाची. आमगे लोकांक इतलो लोक येता म्हणून आमी अंदाज घेतिल्लो ना.
पुण्यापर्यंत पाऊस नाशिल्ले पुण्यानंतर मस्त पाऊस आयलो चातुर्मास पळोच किंता पहिले पनवेल पहिले ट्रॅफिक पळो का कितें की म्हण पनवेलान पहिले ट्रॅफिक नाशिल्ले आणि आज हांग येताना आम्ही लेखले की लोक मस्त लोक राबिल उरताले 7 घंटे काय म्हळ्यार कडे परतून प्रयाण घेताना हांगाचे लोकांक त्रास जाता म्हणून आम्ही 6 घंटे काय येव्या म्हणून गेलो आम्ही हांगाचे अध्यक्षांक नाजे व्हायस प्रेसिडेंटाक एक पहिलेच एक सूचन दिले सहसभासक येता सहसभासक येता पळयल्यार हांगा गाडी मुखार वतना आशिल्ले कडे राबून आसा आणि सकाळी गाडी राबना मुखार वता आसा हांगा येयले तर गाडी मुखार वतना म्हळ्यार तितले विस्तार जाले अर्थात आमगे सांगचे तात्पर्य कशें की म्हळ्यार पनवेल आमगे म्हालगड स्वामी हांगा आरंभ करताना कसले नाशिल्ले आणि हांगाचो शिल्पकार VR कामत ताणे खंयचे दूरदृष्टीनं खंयचे दूर आलोचन करून गेलो ताणे स्वाम्याक कशी ताणे परमिशन घेतला आमकां कोतना कित्याक की म्हळ्यार पहिले मुंबयतल्यान 40 किलोमीटर दूर आणि पनवेलांतून तेन्ना कसले तितले विस्तार कार्य कसले नाशिल्ले 25 वर्षां पयले एक सानशी रोप लायले मराठीत एक म्हणणी आसा इवळलेसे रोप लाविले बरी तयाचा वेलू गेला गगना बरी म्हणले आज गगना वयर गेले नंतर आमगे हांग चातुर्मास करता म्हणून म्हणणं जालें आणि हाजे पयले ही आमगेल्या म्हालगड स्वाम्याल्या उपस्थितींतू 2008 विश्वशांती महायज्ञ घडिल्ले त्या जावन वयच्याची लागीं लागीं एक 15 वर्ष जाता आसा त्या नेशीची अनेक इतल्या हांगा धार्मिक कार्य हांगा स्वामेल उपस्थितीत घडले विशेष जावन सांगता म्हळ्यार आज आमी एक पवित्र भूमीक आयल्या म्हणून सांगता कित्याक की म्हळ्यार 1998 आमगेले गुरून गंडकी यात्रा केले ते गंडकी यात्रा केले तसल्या वर्षाकच ही स्वाम्यान हांगा पनवेलाची स्थापना केली गंडकी यात्रा आणि पनवेल हे दोन म्हालगड स्वामीले एक महत्वाचे कार्य मुंबई कितली तुलन दूर आसा पनवेलांत कोणे ना स्वाम्यान खंयची धैर्यान पनवेलांत तूं जाग घेवन असले कार्य योजना तांणी रूपरेश घातले ते म्हालगड स्वाम्याले धैर्याक आमी कितलेही सलाम मारले कमीची आज तांणी केले निमित्तान आमकां तांगेल संकल्प पूर्ण करचे एक अवकाश मेळ्ळा एक्चुअली म्हालगड स्वामीनाची संकल्प पूर्ण करचे आशिल्ले ते परांच दिवसा सांगता कसन संकल्प आशिल्ले तांगेले कडेर आमी तुमकां ते उडगासा घेताले की आमी कित्याक तशें म्हणत आशिल्ले म्हणून आनी तो आयच्या दिवसाक मस्त लोक हांगा आयले पावसाळी आसल्यार वयतेची लोकल पावस पनवेलान चड पडटा स्वामी येता आसाची स्वाम्याक आमी हृदयपूर्वक जावन स्वागत करता तांकां आमी गौरव करता म्हणले भावना मस्त उठून गेन दिसता सामकी आमी आतां येताना सांगले की तुमगेले हांगाचे अरेंजमेंट कसकसन घडले कितें घडले आतां आमी ते पळोवचे आसाची किंतु आयच्या दिवसाक मस्त लोक आयिल्ले बद्दल आमी संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बरो घडोवो तुमगेले जिवनांतू तुमी करता आसले उद्योग वेवसायांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेले आशीर्वाद परभाषणात आमी मंगल घडयताची श्री कृष्णार्पण श्री विद्याधीश स्वामी गुरु महाराज की जय कोकण पत्रकार ज्योत मठाधीश की जय कोकण संस्थान की जय कॅमेरा काढा काही लोकांना जेवण पण वचका आजी स्वाम्यांना पर अंक चातुर्मास व्रत तांगेलो आरंभ जातलो आणि नंतर अनेक सेवा आसाची तेन्ना स्वाम्यान बशील तेन्ना येवची न्हू स्वाम्या लागीं कोकण पत्रकार ज्योत मठाधीश की